ए हमर श्याम सुंदर, आज जवन लोग हमरा के देख के हंसा तानी, एक दिन उहे लोग आके हमरा से फोटो खिंचवाई। आ ई बात रउआ के समझ में आई ना, काहे से कि रउआ अलकतरा बानी आ रउआ जाई दिहाड़ी कमाई आ हमरा के फिर में रील बनावे दी। हाँ हाँ ठीक है बा, अब तो घरे घरे मोगी से रील बनावता, हमरो मोगी बनावो, तो क्या मतलब बा? Piyush Babu Music. Bihari Dhamaka. छोटे ससुरा छोटे भले खोलवा खोटे बाकेरा Piyush Babu Music. Piyush Babu Music. Bihari Dhamaka. छोटे ससुरा छोटे भले खोलवा खोटे बाकेरा